ADR म्यूजिक प्रेजेंट हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले, सोइया रहेले। रूसल बबाली रोवे कान बाली तोर हो सिंगार रोके कहेले। रूसल बबाली रोवे कान बाली तोर हो सिंगार रोके कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले। हमके बता दे रे पुरवा हमके बता दे रे पुरवा सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले, सोइया रहेले। लागे ना मुरझिया कैसन बाटे पिया हाथ से सरक जाला चूड़ी हो, चूड़ी हो, चूड़ी हो। लागे ना मुरझिया कैसन बाटे पिया हाथ से सरक जाला चूड़ी हो, चूड़ी हो। सूती से जरिया तगोड़े रे सरिया अखिया से लोर हमरा बहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले, सोइया रहेले। हमके बता दे रे पुरवा सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले, सोइया रहेले। कवना दिशा में सोइया रहेले। कौन कसूर कोइनी सोइया से दूर बइनी सोनूला मानवा हरे हरे हरे। कौन कसूर कोइनी सोइया से दूर भइनी सोनूला मानवा हरे हरे। मारे लताना राइटर पंकज अजय पेड़ में आके कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले। रूसल बबाली रोवे कान बाली तोर हो सिंगार रोके कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सोइया रहेले, कवना दिशा में सोइया रहेले। ADR म्यूजिक by Sakwa।